सीरियस रहो, हल्ला मत करो। अभी मतलब आदमी एकदम मरत हे, कोई कुछ करत हे, एकदम सीरियस सीन चलत हे, ओकर मन के अपने चलत हे, ओकर मन के पप्पू भैया, हमन अपन हंसी रोकत हन। अलगे चलत हे। आदमी इधर सीरियस सीन हे, कोई मरत हे, माँ मरत हे, कोई मरत हे, ओ उधर अपन मन के चलत हे। तो भाई, एकर मन के साथ काम करना आसान नहीं है। ते पूछबे ना कि पिक्चर में चैलेंज का है, चैलेंज कुछ नहीं है। चैलेंज ये आदमी मन के साथ काम करना है। एमन ना आप ला ना डाइवर्ट कर दिही, इतना पावर है एकर मन के अंदर कि आप मन एकर सामने एक्टिंग कर लेना तो समझ जाओ कि आप मन काकरो सामने एक्टिंग कर लो। ये मने पप्पू, मैं पप्पू भैया के बहुत बड़े फैन हूँ। पप्पू भैया ऐसे करके आँखी में बस देखत रहिथे ना, तो डायलॉग भूल जाबे। इतना खतरनाक है वो आदमी। मैं भूले हूँ भाई, मैं अपन एक्सपीरियंस बताता हूँ। एक फिल्म करत रहूँ मैं अभी, तो वो ऐसे करके देखे, वो अपन स्टाइल में ऐसे करके देखे मोला वो। हाँ। मैं बोला, "देखो, मैं अपन डायलॉग भूल जाऊँ यार।" मैं बोलूँ, "ते मत देखना भाई, ते कैमरा में नहीं हस, ते काबर देखत हस?" मैं बोला, हटाया वहां से। तो खतरनाक, ये सबसे, मतलब, ये पिक्चर बहुत, ऊपर से मनोज भैया रहिथे, मनोज भैया खुद वैसने है, वो सातवां कॉमेडियन वही है।